आ गेलियो केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल। यहाँ पर अभय कुशवाहा जी के प्रोग्राम हको। यहाँ एगो राजकीय शिक्षक सम्मान से सम्मानित होलखुन ने डॉक्टर विनीता प्रिया, उनकर सम्मान समारोह भी। तो आगे कौची कौची होबो को देखेबो, बनल रही हमारे वीडियो में। न्यूज संकलन के लिए देखो राजेश जी भी आ गए दैनिक जागरण से। सांसद जी के स्वागत के लिए सांसद महोदय के फूल माला देखो तैयार है, सब गेट पर इंतजार कर रहे हैं। मेहता जी भी देखो आ गए, ऐसे सायरन बजते आ गए हमारे औरंगाबाद के माननीय सांसद का स्काउट गाड़ी। सामने देखो सांसद महोदय के गाड़ी भी आ गए। माननीय सांसद अभय कुशवाहा जी के देखो माल्यार्पण सब कर रहे गाड़ी से उतरते के साथ। सब लोग लगा कि सब फूल माला से सम्मानित कर रहे थे ना। रोड पर ही अभी एंट्रेंस नहीं होले हॉल में, लेकिन सब स्वागत। धीरे धीरे कदम से कार्यक्रम स्थल पर बढ़ रहे थे। मंच पर पहुंचते ही रामकृष्ण प्रसाद जी के द्वारा अंग वस्त्र और गुलदस्ता देके स्वागत कल गए। एक बाद केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल नवादा के संचालक बसंत कुमार जी गुलदस्ता देके स्वागत कलथिन। राज नारायण मेहता जी, अरुण मौर्य सर भी गुलदस्ता देके स्वागत कलथिन। दैनिक जागरण के जिला संवाददाता राजेश कुमार जी द्वारा भी सांसद महोदय के गुलदस्ता देके स्वागत कल गए। दिनेश जी, सुभाष जी के अलावा बड़ी संख्या में सब फूल माला देके सांसद महोदय के स्वागत के। हमरो ओर से बहुत बहुत बधाई, तू यहाँ आयल हो और हमर छोटकी बहन के सम्मानित कैल हो, सब बहन भाई हथिन। हाँ, कृपा बरसैते रहो, यही हम कहबे। चलिए, शुक्रिया। डॉक्टर विनीता प्रिया जी के सम्मानित कैल जीते। माननीय सांसद, संसदीय दल के नेता अभय कुशवाहा जी अंग वस्त्र और गुलदस्ता देकर सम्मानित कर रहे थे ना। अभी अभी राज्य सरकार से हुआ है, हम चाहेंगे कि आने वाले समय में आप राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित आपका, सब आपका आपका कर्म है। बड़ी संख्या में गण्यमान्य लोग उपस्थित हैं। मौर्य शिक्षक संघ की ओर से पुनः एक बार गुलदस्ता और अंग वस्त्र देके सम्मानित कैल जा रहा है। बहुत मानो को यह सब केलबा नहीं खेलो, हमरा देखो दू केला दे दिल। सबके अभिवादन के बाद बहुत संक्षिप्त कार्यक्रम के बीच विदा हो रही थी ना।